वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरम् आत्माकं गिरिजापतिं सहचराभ्याः शरीरं गृहम् पूजाते विषयोगभोगरचना निद्रा समाधिस्थिति सञ्चारापदयोगरक्षणविधि स्तोत्राणि सर्वागिरो यद्यत्कर्म करोमि तद्वदखिलं सम्भूतवाराधनम् कर्मजं वा कायजं कर्मजं वा श्रवणजं वा मनसं वा परागं वेदमवेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्दे श्री महादेव शम्भो। ओम अतुलितबलधामं हेमशैलापदेहं धनज्योतिविशालं ज्ञानिनामाभिवर्ण्यं सकलगुणनिधानं वारणावधीशं रघुपतिमे भक्तं वातजातं नमामि। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुध्यमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। रामतपोवनं दिगमनं रक्तामिदं कञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं वाले निग्रहरं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं मेतद्धिरामायणं मेतद्धिरा